जरूर हमर गांव म कोनो जबरदस्त जादू टोना करत हे, तेखर सेती ये भूत, पिशाच, रक्सा, मटिया सब निकल निकल के आवत हे। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो एक ऐसे जबरदस्त फिल्म, जेकर संगवारी हो आप मन बहुत ही ज्यादा बेसब्री से इंतजार करत हव। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हव मोहित साहू और आनंद मानिकपुरी द्वारा एक फिल्म आत हवय, जेकर नाम हवय संगवारी हो बहुत ही जबरदस्त फिल्म, कॉमेडी और सस्पेंस से भरे हुए ए ददा रे, जेहर की संगवारी हो हमन के बीच में, आप मन के सबके बीच में, आप मन के नजदीकी सिनेमा घर में 30 अगस्त के देखे बर मिलही। तो संगवारी हो, फिल्म के बारे में पूरा जानकारी देबो ये वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखा संगवारी हो। साथ ही साथ चैनल में हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। तो जैसे कि संगवारी हो, फिल्म बनात हवय मोहित साहू जी ह अउ आनंद मानिकपुरी जी ह, जेमा के कलाकार के रूप में संगवारी हो हमन ला मेन कलाकार में देखे मिलही आनंद मानिकपुरी, हेमा शुक्ला और नवरंग यादव। फिल्म के कहानी संगवारी हो हॉरर, कॉमेडी, सस्पेंस और थ्रिलर के ऊपर आधारित हवय। और ये फिल्म संगवारी हो 30 अगस्त के आप मन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे ला मिल जाही। अउ आप मन बता देना चाहत हवं संगवारी हो, फिल्म के बजट हवय 55 से 60 लाख रुपया के बीच में। तो जे हिसाब से संगवारी हो आनंद मानिकपुरी जी के फैन फॉलोइंग हवय छत्तीसगढ़ में, जैसे कि आप मन जानत हो, एकर पहला मूवी आ रहिस हवय सरई, जो कि संगवारी हो सुपरहिट फिल्म साबित हो रहिस हे। तो संगवारी हो ये फिल्म आराम से संगवारी हो छत्तीसगढ़ में हिट फिल्म के टैग अपन नाम हासिल कर लिही, काबर के संगवारी हो आनंद मानिकपुरी जी के भी फैन फॉलोइंग बहुत ही अच्छा खासा हवय, अब बहुत ही अच्छा खासा दर्शक मन के भीड़ लगथे। लेकिन बात यह है संगवारी हो कि 30 अगस्त के एक ही साथ तीन छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होइया हवय, तो हो सकत है संगवारी हो फिल्म तो हिट तो होबेच करही, लेकिन कलेक्शन में थोड़ा बहुत अंतराल आ सकत हवय। तो देखथन संगवारी हो, तीन छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हवय, तो तीनों में से कौन सा ज्यादा फिल्म ह कमाई करथे, काबर कि तीन छत्तीसगढ़ी फिल्म वो भी 30 अगस्त के रिलीज होथे एक साथ छत्तीसगढ़ में। तो संगवारी हो, आप मन नहीं जानत हो कौन कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म 30 अगस्त के आत हवय, तो ओकर बारे में हमन कमेंट कर देवा। हमन आप मन बर वो वाला भी वीडियो बना देबो कि तीन फिल्म आत हवय, तीनों फिल्म में से कौन सा ज्यादा कमाई कर सकत हवय, एकर बारे में। तो हमन कमेंट जरूर करिहा, 30 अगस्त के कौन कौन सा फिल्म आत हे, वीडियो बनावा बोल के, तो हमन वीडियो बना देबो। तो संगवारी हो, आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट बताहा। और साथ ही साथ संगवारी हो, फिल्म के कलेक्शन के बारे में भी हमन वीडियो लाबो, जब ये मूवी ह थिएटर में लगही। तो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो, हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ संगवारी हो, आप मन कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके।